Hallelujah, Hallelujah, Hallelujah. Ergan Jesu, Ergan Jesu, Oglap Jesu, Maiman Jesu, Soti Jesu, Vandan Jesu. Hallelujah, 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 Hallelujah. Baba Bhaininno, जेरेमिया प्रवादीची ही उतरां तुमचे मुखार दवरता. सर्वेस्परा हांव दीसभर खेळण्याचो माल जाला. हर एकलो म्हजो केबडायो करता. कित्याक जायते जाण अशें म्हणटात ते हांव आयकतां. सगळ्या वाटांनी आकांत. हाका गुन्यांवकार करा, ताका गुन्यांवकार आमी करुया. Praise the Lord, praise the Lord, hallelujah, hallelujah, hallelujah. बाबा भयणीनो, आज सोम्या खातीर आज आयच्या ह्या दिसांनी आमकां क्रिस्तांवांक गुन्यांवकार करनासात. आज कितलेशे आरोप आमचेर मांडून आसात. कितले कडेन आज आमच्या पवित्र सभेचेर कितलेशे कडेन क्रिस्तांवांचेर हल्ले जावन आसात, अटॅक जावन आसात. आमचेर जायते फुडकेरे आरोप मांडून आसात. ह्या दिसांनी आमकां आयकोंक मेळटा एक नवें कानून येतलें. असल्या परिस्थितीन आसा बाबा भयणीनो. शांतपणाच्या स्वभावांतून आज आमी एका तरेच्या भियाच्या वातावरणांत भितर आसा. आनी असल्या परिस्थितींत आमी जियेतना आमकां सगळ्यांक सोमीस आमचो आदार. प्रेज द लॉर्ड, हालेलुया, हालेलुया, हालेलुया. Ergan Jesu, Oglap Jesu, Maiman Jesu. Matewaच्या वांजेलान जेजू सांगता ती उतरां. मुझे पसोत तुमकां अकमान सोसूंको, दगदोणी बगूंको आनी सर्तरची घडपां करन तुमचेर आड उलयता तें आयकोंक मेळत जाल्यार तुमी कितलीं बागी. संतोशानी उल्हास व्हावा, कित्याक सर्गरजांत यथेश्ट फळ तुमकां तयार आसा. प्रेज द लॉर्ड, हालेलुया, हालेलुया. अर्गान जेसू, ओगलाप जेसू, महिमान जेसू. बाबा भयणीनो, आज ह्या पवित्र आराधना वेळार पवित्र सभे खातीर मागया. आमच्या क्रिस्तांव समुदाया खातीर मागया. आमचेर सूख समजोणी उपजयतल्यांचेर तांचे पासून मागया. भारताच्या आनी कर्नाटकाच्या पवित्र सभे पासून मागया. मुखारच्या परिस्थितींत आमकां हे कश्टांचे दीस फूड करूंक पवित्र सभेक देवाचो बळवंत आदार. आनी तशेंच कितें सूख समजोनी आजूब जावन आसा, कितें वातावरण कदलोन आसा तें नितळोंक सोम्यान तें उसामळ दोदयो तण केल्ले बरी शांत करूंक पवित्र सभे पासत आमच्या देशा पासत आमच्या राज्या पासत आमी मागया. उंड्या रुपाराच्या सोम्याक आमी ताचे मुखार सरपडया, दिंबेर पडया, आराधन करया आनी जेजूको आमचे मदें आपोवया. ते पवित्र सोमी आमकां दैवीक सकत दितलो, बळ दितलो. सगळी आमची मागणी, आमचे कश्ट, आमचे इरादे, आमचे देसवां हर एक आमी सोम्या मुखार दवरया, दिंबेर पडया. भानु निन्न सिंहासना, भूमि निन्न पादದ ಪೀಠ. ಭಾನು ನಿನ್ನ ಸಿಂಹಾಸನ, ಭೂಮಿ ನಿನ್ನ ಪಾದದ ಪೀಠ.
ನಿನ್ನ ಸಿಂಹಾಸನ ಭೂಮಿ ನಿನ್ನ ಪಾದದ ಪೀಠ ನಾನು ನಿನ್ನ ಸಿಂಹಾಸನ ಭೂಮಿ ನಿನ್ನ ಪಾದದ ಪೀಠ ನರ ರಕ್ಷೆಗೆ ನರನಾದೆಯ ನರ ರಕ್ಷೆಗೆ ನರನಾದೆಯ ನನ್ನೊಳು ಬಂದು ವಾಸ ಮಾಡಲು ರೊಟ್ಟಿಯಾದೆಯ ನನ್ನೊಳು ಬಂದು ವಾಸ ಮಾಡಲು ರೊಟ್ಟಿಯಾದೆಯ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವಿಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ದೇವನಿಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವಿಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ದೇವನಿಗೆ सम्या जेसू या संवसारांत मिशनरी जावन आयलोय तूं आमच्या सारक्या मनशांचें रक्षण करच्याक सम्या मनशांच्या रक्षा खातीर मनीस जालोय मनशांचे कश्ट जाना जाल्यार तुवें आमचे खातीर कश्ट सोंसले तुका अपमान मेळ्ळो सम्या तुका सूख समजलें तुझे विशयान नाका जाल्यार अपप्रचार केले सोम्या तुकाय खुरीस ताणें तयार केलो सोम्या असल्या परिस्थितीन तूं संवसाराक आयिल्लोय सबारांनी तुका स्विकार केलो जेजो सबारांनी तुका तिरस्कार केलो तरी पूण सोम्या मोग म्हणलो तो तुका आडावंक शकलो ना मनशा खातीर तो मोग घेवन आयलोय तो मनशांक मोग दिलोय जेजो आनी तो मोग आमकां दिवचे खातीर सोम्या आमच्या कश्टांनी आमच्या दगदवण्यांनी आमच्या बेजारांनी आमच्या कधी बेजारांनी आमकां सांगात दिवचे खातीर जेजू उंड्या रुपार रावलोय आमच्या संगता ह्या उंड्याच्या रुपार जेजो आमकां जीव दिवन आसाय आमकां धैर्य दिवन आसाय आमकां बळ दिवन आसाय आमकां भलायकी दिवन आसाय जेजो आमी तुका समर्पित हांव आमचो देश आमचो गांव आमचें जिवीत पवित्र सभा सगळें तुका समर्पित हांव आनी आराधन करता हांव ಮನ್ನ ತಿಂದ ಪೂರ್ವಜರಂದು ಮರಣ ಕಂಡರು ನಿನ್ನ ದೇಹ ಭುಜಿಸಿದ ನಾವು ಸ್ವರ್ಗ ಕಾಣುವೆವು ಮನ್ನ ತಿಂದ ಪೂರ್ವಜರಂದು ಮರಣ ಕಂಡರು ನಿನ್ನ ದೇಹ ಭುಜಿಸಿದ ನಾವು ಸ್ವರ್ಗ ಕಾಣುವೆವು ನಿನ್ನ ರಕ್ತವೇ ನನ್ನ ಪಾಪ ತೊಳೆದು ಹಾಕಿದೆ ನಿನ್ನ ರಕ್ತವೇ ನನ್ನ ಪಾಪ ತೊಳೆದು ಹಾಕಿದೆ ನಿನ್ನ ಪ್ರೇಮವೇ ನನ್ನ ಬಾಳಿಗೆ ಮುಕ್ತಿ ನೀಡಿದೆ ನಿನ್ನ ಪ್ರೇಮವೇ ನನ್ನ ಬಾಳಿಗೆ ಮುಕ್ತಿ ನೀಡಿದೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವಿಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ದೇವನಿಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವಿಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ದೇವನಿಗೆ ಬಾನು ನಿನ್ನ ಸಿಂಹಾಸನ ಭೂಮಿ ನಿನ್ನ ಪಾದದ ಪೀಠ ನಾನು ನಿನ್ನ ಸಿಂಹಾಸನ ಭೂಮಿ ನಿನ್ನ ಪಾದದ ಪೀಠ ನರ ರಕ್ಷೆಗೆ ನರನಾದೆಯ ನರರಕ್ಷೆಗೆ ನರನಾದೆಯ ನನ್ನಲು ಬಂದು ವಾಸ ಮಾಡಲು ರೊಟ್ಟಿಯಾದೆಯ ನನ್ನೊಳು ಬಂದು ವಾಸ ಮಾಡಲು ರೊಟ್ಟಿಯಾದೆಯ सम्या आमच्या खातीर तुजें रगत बरयलें सम्या आमची पातकां धुवन काडो गो सगळ्या संवसाराचे पातकां धुवन काडो गो
मनशात येतलो राग द्वेष धुवन काडूंक मनशात येतलो वायट संगती गुंटून काडूंक मनशा जिवीत दिवंक मनशाची दुकां पुसूंक मनशाच्या मोतीक संतोष दिवंक उसांबळ ते संसार तण करूंक आनी पुटून गेल्ली कुटुंबां एक करूंक जेजो ह्या हुंड्याचें रूप घेतलें तुवें समया आमची पिडा आशिल्ल्या निवारूंक आमचे सर्व कश्ट निवारूंक जेजो कुर्सार तावन तुजें रगत वळयलें सोम्या केदें व्हरतें खारें कितें मीस हांव तुजें सोम्या येदो व्हडलो मिशनरी तूं संवसाराक येयल्लो बापाचो मोग घेवन आयिल्लो बापाचो तो मोग त्यागाच्या रुपार दाखोवंक आयिल्लो बलिदाना रुपार दाखोवंक आयिल्लो तुका विसरोन आमी हर एकल्यानी आमच्या जिवितांत आमकां विसरोन आमकां त्याग करून जेजू हेरां खातीर जिवंक शिकयल्लो मिशनरी जेजू तो आनी सोम्या आमचें जिवीत तुका समर्पीत हांव आयच्या ह्या द्वेशी रागाच्या द्वेशाच्या संवसारान जेजो मोग पासाचे मिशनरी आमकां करच्या खातीर जेजो आमी आमकांच तुका समर्पीत हांव तुजें दैवीक मोग आमचें दी बरें Alleluia, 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 ರಕ್ಷಕನೇ ಲೋಕನಾಯಕನೇ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ರಕ್ಷಿತ ಬಂದ ಯೇಸುವೇ ನಮ್ಮ ಆರಾಧನೆ ತುದಿ ವಂದನೆ ಹರ್ಗಾव प्राप्त जिजू मान जिजू तुका आमचे कडेन रक्षण देव केला सोम्या आमी मागीर तुका ये मुखार सरपडटा हांव जिजू हालेलुया हरगान स्तुती ओगलाव हालेलुया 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 मुश्या भाव भयणीनो ही घडी भर आमची दिश्ट सोम्याचेर घाली हांव दोन वर्सां आदीं बापाचो मिशनरी जावन आयिल्लो जुवांवची शिपवार्ता अध्याय 3 वाक्य 16 उदास करया देवान संवसाराचो असोय मोग केलो गे आपल्या एकल्या आस्पताक ताणें आमचे खातीर धडलो संवसाराक जिवीत मेळच्या खातीर प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड हालेलुया हालेलुया देवान संवसाराक असोय संवसाराचो मोग केलो की ताणें आपल्या एकल्या आस्पताक आमचे खातीर धडलो बाबा भयणीनो ह्या संवसारांत जेजू मोग घेवन आयलो आयचो संवसार आनी जेजूच्या तेंपाचो संवसार भावा भयणी द्वेशान भरिल्लो राग द्वेश मनशांत रास करनासलो मनीस मनशा कवच्या बलप्या बरी जाल्लो आनी असल्या परिस्थितींत आमचो देव जावन आसा मोग करचो देव आमच्या देवाक केदींच मनशांचेर पारीकपण घेवची आशा ना आमचो देव हेरांक तो अन्याय करिना हेरांक वायट मागना हेरांचेर पारीकपण घेना पगार ताची ती आसा फकत मोग प्रेज द लॉर्ड हांवें तुमचो मोग केलो तो तुमी एकामेकाचो मोग करा आनी ताचे शिसांक ताणें विसलें आनी धाडलें मोगाचो संदेश घेवन वचा सगळ्या संवसारार आनी सगळ्या संवसारार बाबा भयणी वो मिशनरी ताणें हाडिल्लो तो मोग विसतालो प्रेज द लॉर्ड हालेलुया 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 बाबा भयणीनो ह्याच मंगळुराक
यस भारताक यस कर्नाटकाक सांत थॉमस आणि सांत फ्रांसीस सवेर आयले यस बाप जेजूचे मिशनरी जावन सोम्यान सांगली उतरां वसा सगळ्या संवसारात शुभ वार्ता प्रगट करा म्हण ताणें सांगलें हांव तुमचे सवें आसतलो अखेर पर्यंत आनी तांचे सवें सुम्या आसलो आनी आमकां ताणें भावार्थ दिलो आमकां ताणें भावार्थ दिलो आमकां ताणें देवाचो मोग दिलो आनी आमचे मालगडी कितल्या वर्सां तावन हो भावार्थ जिवन आयल्यांत हो मोग वांटून आयल्यान कुटुंबां बांदली पवित्र सभा बांदली समाज बांदली कितलेशा लोकांक शिकाप दिलें कितलेशा लोकांक भलायकेची सेवा दिली आज त्या सम्याचो तो मिशनरी वावर कितल्या आबर भायन आमच्या गांवांत आम सगळ्या संवसारार चलून आसा प्रेज द लॉर्ड हालेलुया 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 पूण बाबा भयणी आज मोडां आमचेर उठल्यांत दगदवणीची मोडां आमचेर उठल्यांत विरोध पूण आमकां भोगूंक मेळटा कश्ट भोगूंक मेळटात परसू उत्तर प्रदेशांत एका दोगां सिस्टरांक थंयसर आनी ते हेरां थंय सांगत तांकां बस स्टँडाक तिजे बापयक पळोवंक येता थंय तावन ताका व्होन व्हेलें पुलीस स्टेशनाक व्होन व्हेलें कारण नासतना मतांतरकल्म आरोप तांचेर घालन तांकां कश्ट येयलें आनी असलीं गणितां मस्तो मस्तो आमकां आयकोंक मेळटात ह्या दिसांनी बाबा भयणीनो आमी सगळ्यांनी कश्ट सोंसूंक आसात भविश्या येदोळ आमचेर मुखार येतले आमी भविश्या कश्ट सोसूंक तयार जाले पडटले पूण आमी भिवूंक ना कित्याक सुम्यान केल्लें तें मिसांव आमी करूंक आसा प्रेज द लॉर्ड हालेलुया हालेलुया बाबा भयणीनो आज असले एक मिसांव आमकां संवसाराक हाडून त्या जेजूक आमी स्तुत्योग लाभ दिवया आमकां देवान मोग दिला आमकां देवान धैर्य दिला आमी जिवूंक आसा बाबा भयणीनो कश्ट येवन दीत आमी माया मोगा साक्ष दिवंक आसा सुरिल्ल्या पवित्र सभेत तावन कितलें रगत वाडलां आमकां क्रिस्तांवांक हातेरां नाकात आमचो मोग आमचे हातेर आमी शांती समाधानान जियेता आनी आमकां त्या देखून आमकां देवाचो मोग आमचे हातेर आनी त्या मोगान आमी जिवूंक आसा देव आमचे सांगता आसा आमी भिवूंक ना असले आमकां परिस्थिती तसलें बोळ सोम्यान आमकां दिलां जो सोवांजेल आद्य 30:08 आमकां पळयता जेजू म्हणटा हांव सर्गींत हांव देवून आयला म्हजी खोशी करूंक न्हय बगार म्हाका दडलेलीची खोशी करूंक गो आनी म्हाका दडलेलीची खोशी ताणें म्हाका दिल्ल्या म्हजे अधीन दिल्ल्यांतल्या एकल्या सयत हांवें उगडायनाये आनी निमाणे दिसा हांवें ताका जिवन तुटयचें प्रेज द लॉर्ड हालेलुया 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 बाबा भयणीनो आमी सोम्या बरी सगळां मोग दिवंक आसा आमचो द्वेश करतल्यांक आमी मोग दिवंक आसा द्वेश करतल्यांक आमी शांती समाधान दिवंक आसा हे आमचे मिसांव आनी ह्या खातीर आमकां सोम्यान आमकां दिलां त्या पासत आमी सोम्याक स्तुती गम्या तुमची जाप अर्गानी होगलाप तुका सोम्यान जेजो सोम्या बापाचो मिशनरी जावन ह्या संवसाराक तूं आयलोय सोम्यान जेजो करो मिशनरी जावन शहरांनी हळड्यांनी देवळांत गुड्यांनी दोंगरांनी तुजें उतर तुवें परगटली सोम्यान जेजू सर्व तरेची पिडे सांगत तुवें गूण केली आनी भलायकी दिली सोम्यान जेजू तुवें म्हणलें ती उतरां येया तुमी कश्ट केले न्हू वजान वयतले न्हू हांव तुमकां विशय दितलो ह्या उतरांनी कश्ट केल्याचो मिशनरी म्हण तुवें दाखोवन दिलें सोम्यान जेजू तुजें मिसांव वावर मुंदरून व्हरूंक तुज्या शिसांक तुवें विसरून काडन तांकां तुवें तरबेत केली सोम्यान जेजू सगळ्या संवसारार वसा आनी स्वार्था प्रसार कर म्हणलो आदेश तुवें तुज्या शिसांक दिलोय सोम्यान जेजू तुज्या मिसांव वावराक बळादीक तांकां करच्याक तुजे शिसांक ते पवित्रत्म्यान भरली सोम्यान जेजू 12 जाणां आपोस्तलां पैकी सांत थॉमासाक शुभ वार्ता प्रसारूंक तुवें भारताक धाडलोय सोम्यान जेजू सांत फ्रांसीस सवेरा मारी पात
आमच्या मालगड्यांक आनी आमकां भावार्थाचे देणे तुवें दिलें अर्गाने उगला तुका समयाचे सोम्या जेजू कश्टां दगदवणांनी भावार्थान तिरासानेन विशेष आमच्या मुडी मालगड्यांनी वो भावार्थ तिरासाने सांबाळून ते बोळ दिलें अर्गाने उगला तुका समयाचे सोम्या जेजू आमच्या मंगळुरांत तिप्पूच्या काळार आमच्या मालगड्यांक भावार्थाचे साक्षी तुवें केले अर्गाने उगला तुका समयाचे सोम्या जेजू मिसांवा खातीर आमच्या मदल्या जायत्या युवक युवतींक धार्मीक वेसाचें आपोण दिवन तुवें तांकां विसरून काडलें अर्गाने उगला तुका समयाचे सोम्या जेजू विसलेल्या याजकांनी धार्मीक आमारी पात तुवें आमकां विशेष रितीन भावार्थाची सेवा लाभाशी केली अर्गाने उगला तुका समयाचे सोम्या जेजू आमच्या बेसाद्वारे आमी आमच्या कुटुंबा जिणेद्वारे आमी काम करचे कडेन हरये कडेन बऱ्या क्रिस्तांव जिणेद्वारे आमकां तुजे साक्षी जावंक तुवें पबो केलें अर्गाने उगला तुका समयाचे सोम्या जेजू तुजे मिसांव आमी जिवचे खातीर आमकां बोळ दिवचे खातीर उंट्या रुपार आनी हर एक सक्रामेंता रुपार आमच्या दिसपट्टीन समच्या सांगता रावन आमकां तूं बोळ दिताय अर्गाने उगला तुका समयाचे सोम्या जेजू आमकां ह्या काळारी आधुनिकतेच्या काळारी आमच्या ह्या संवसारी ओडण्या मध्ये भावार्थान धैर्यान आमकां आमचो भावार्थ जिवंक आनी तो पास सारूंक आमकां तूं बोळ दिताय अर्गाने उगला तुका समयाचे एकडी बोर आमी सकड सोम्याची स्तुती करया आनी त्या सोम्या करसून आमी गावया इकडे मी उबे रावया ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಶಕ್ತಿಯ ನಾಮ ಬಿಡುಗಡೆ ಕೊಡುವ ನಾಮ ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಶತಿಶಯ ನಾಮ ಪಾಪಿಗಳಿಗೊದ ನಾಮ ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಶಕ್ತಿಯ ನಾಮ ಬಿಡುಗಡೆ ಕೊಡುವ ನಾಮ ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಶಕ್ತಿಯ ನಾಮ ಬಿಡುಗಡೆ ಕೊಡುವ ನಾಮ ಯೇಸು ನಾಮವನ್ನು ಧ್ಯಾನಿಸಿದಾಗ ಮನದಲ್ಲಿ ಉಲ್ಲಾಸ ಯೇಸು ನಾಮವನ್ನು ಧ್ಯಾನಿಸಿದಾಗ ಮನದಲ್ಲಿ ಉಲ್ಲಾಸ ಯೇಸು ನಾಮವನ್ನು ಸ್ತುತಿ ಮಾಡುವಾಗ ಬಾಳೆಲ್ಲ ಆನಂದ जर देव आमचे पक्षेक आसा तर कोण आमचे विरोध तो रावतलो कोणाच्यानी जावचें ना ह्या सक्रामेंता मुखार आमी आसाव त्याच जेजू लागीं आमी मागया ताचें तें मिसांव काम संवसाराच्या पोंतान पोंतें वचून कितलेय कश्ट जावं तस ती कुरपा बोळ आनी सकत ताचें मिसांव काम करतल्यांक विशेश रितीन आमकांय तो लाभोव दी म्हूण ह्या वेळार आमी मागया इकडे बोर आमी सुमेचेर दिश्ट गेल्या जेजू मिशनरी सगळे पवित्र सभा ह्या घडये जेजू मुखार हाडया भाव भयण सगळ्या पवित्र सभेक मिशनरी जावन नेमला प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड हालेलुया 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 पाद्रापान म्हणली उतरां ओडलो सांपावलो ती भितरली सकत आसली एक भितरली सकत ती पासर तरी क्रिस्त जावन आसा सडवणदार जीसस इज द सेवियर द इनर पावर that came out from Jesus भावनेन ती भितरली सकत सांपावलो बोट दिवंक लागली पाद्रपान म्हळें तो मरतना आखेर चली पूण आखेर जावंक ना सांपावलो अजुनूय उलयता प्रेज द लॉर्ड
प्रेज द लॉर्ड, हालेलुया, हालेलुया. बाबा भगिनीनो, आज आम्ही उलोवंक जाय. क्रिस्त आमचो सडवणदार कश्ट येवन दित, लगदवणी येवन दे, आमच्या तरेचे भविष्या व्यान मारा येवन दित, आमकां भितर तावन येवंक जाय. क्रिस्त आमचो सडवणदार. ह्या उंड्या रुपार आसो जेजो आमचो सोमी सडवणदार. जीजस इज माय सेवियर. सक्कड आमी म्हणया सोमी आमचो सडवणदार, सोमी आमचो सोमी आमचो सडवणदार, सोम्यान जेजो, सोम्यान जेजो, तूं आमचो सडवणदार, तूं आमचो रक्षक, तूं सगळ्या संवसाराक जीव दिवंक आयिल्लोय, बाचावी दिवंक आयिल्लोय, उस्वार दिवंक आयिल्लोय, जिवीत दिवंक आयिल्लोय. सोम्यान जेजो, हांव तुजेर सत मानता, हांव तुजेर फात येता. तूं आमचें बोळ, तूं आमची सकत. सोम्यान जेजो, आयच्या संवसारांत कश्टां मदें, अनवरां मदें, दगदवण्यामध्ये, विरोधपणामध्ये, बेस्तावण्यामध्ये सोम्यान जेजो आमचो भावार्थ आमी जिवंक आमकां धीर दे, आमकां बळ दी, आमकां मोतीक उस्वार दी. हरगां तुका सोम्यान जेजो, फोगलाप तुका सोम्यान जेजो, महिमा तुका सोम्यान जेजो. सगळ्या पवित्र सभे खातीर मागया, आमच्या पाप सेवा खातीर मागया, सर्व बिस्पां खातीर मागया, सर्व यासकां पासत मागया, मिशनरी पासत मागया, धार्मिकां पासत मागया, संवसाराच्या कोनशा कोनशांनी वचून वावर करनासात, कश्टांच्या जाग्यांनी वचून काम करनासात. कितलेशे कडेन विरोध पण मेळटा. सांपावलून सगळे बरी कितले मार्क म्हाका खावंक पडले, कितले फाटी उपाशी पडलो, कितलेशे फाटी दगदवणी म्हाका मेळ्ळी, पांयान सांपडलो. आमच्याच मनशान जावन असल्या पांयांत काम करनासात आमची मिशनरी भाव भयणी सक्कड आमी तांकां समर्प्या. कितले आमची पाद्रापो सिस्टरां, कितले लायक मिशनरी एक जेजू खातीर जीव दिवन वावर करनासात. सोम्यान जेजून तांकां बोड दिवचे पासत आमी मागया. सक्कड रक्तांका तूं रक्तांका सोम्या, रक्तांका तूं रक्तांका सोम्या. हर एक दीस हर एक घडी तूं तांचे संगी रावन, रक्तांका तूं रक्तांका सोम्या. भारताच्या पवित्र सभे पासत मागया. भाव भयणीनो, आमच्या देशांत आमकां मुखले दीस मस्त कश्टांचे आसा. आज एक तरेचें विरोधी वारें वळोन आसा. आज आमचे मदें संघात धर्म कातणे विंगड विंगड जावन आज एक तरेचें अशीर चिंता उपजोन येता. एकामेका दुबावचे दृश्टीन पळोवचें वातावरण उपजलां. आज आमचेर क्रिस्तांवांचेर दैत्य आमकां अनवरां येवन आसात. आमचेर दैत्य कानुनां हाडनासात. आमच्या संस्थांक विरोध करनासात. आमचेर एकल्याक आमच्या वावरांत आमकां विरोध पण आसा. हरी एका रितीन आमी शांतपणान काम केलें रे आमकां दैत्य सूख समजोन आसात. विरोधपणाच्यो शक्ती आमचे मदें वावर करनासात. आमचे मागीर आमी सगळ्या भारताच्या पवित्र सभे खातीर, कश्टांच्या पवित्र सभे खातीर आमकां कोण विरोध करता तांचे पासत मागया. आमचे प्रत्येक रितीन हरी एका कितलेशा उत्तर भारतांत आनी तशेंच दक्षिण भारतांत आमच्याच गांवांत पर्यंत आज ह्या दिसांनी पेपरांनी युट्यूबांनी टीव्हीन एक कडेन आमकां इस्को बार मेळून आमकां मेळटा आयकूंक. पळय आमची सूख समजून उपजता. आमी मागया सोम्या राख आमकां, आमच्या भारताचे पवित्र सभेक राख सोम्या. आमी ह्या संवसारांत सोम्या जेजो तुजी साक्ष दिवंक आयला, हांव मोगाची साक्ष दिवंक आयला. जेजो आमकां विरोध नाका, आमकां द्वेश नाका. जेजो मोग मात्र जाय. सोम्या एक शिक्षण दिवंक, मोग दिवंक, संवसाराक सेवा दिवंक. सोम्या तुवें आमकां नम्यार लाय. आमी कोणाक अन्याय करिना जेजो, आमी कोणाक अपाय करूं वचना. सोम्या जेजो आमचो देश, आमचो राष्ट्र आमी आमचो मोग करता. सोम्या जेजो परत्या रितीन आमकां समर्पीत जिवनां. जेजो आमकां तूं राख, आमचे विरोधाची सूख समजून कान उडय. जेजो
भारतचे पवित्र से बॉल दी अरे 1 लाख आमकां बॉल दी ह्या विरोधपणामध्ये मी तैरान सोम्या हे मिसावन गटराव गो सोम्या आमकां तुजे कोरप्याचे बॉल दी म्हण मागता हांव जेजो हालेलुया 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 सांचेर आयल्या वेळार तुजेर दीस लायता मेळटलो दैवीक आदार तूं सोगाडाय नासता मागे आमी सरकारा बसत भारत आनी कर्नाटका सरकारा बसत सरकार आमकां असो रक्षण दिवंक सरकार आसा आमचो प्रजाप्रभुत्व राखून व्हरूंक सरकार आसा सगळ्या लोकांक एकाच दिश्टीन पळोवंक सगळ्या लोकांचो सांबाळ करूंक दुबळ्या धाकट्यांक राखून व्हरूंक अन्याय जातल्यांक थंयसर न्याय दिवंक हर एकल्याक संती बरें एक खाण दिवंक खावंक जेवंक दिवंक आज असल्यो संगती आमकां पळोवंक मेळना आज आमचे सरकारान जायते पटी विविध रितीचे हितासक्ती स्वंत हितासक्ती दिसून येतात सर्व आमचे राजकीय मुखेल्या बसत आमच्या भारत सरकार आणि कर्नाटक सरकार आणि अधिकारी वर्ग आणि आडळत्या वर्गात एकला बसत मागया सोम्यान जेजू तांकां आमी तुका समर्पण दिता आज आमचो देश आनी कर्नाटक सगळें आमचो सरकार लोकांच्या बरेपणा खातीर वावुरचें सोम्या तांकां बरें मन दी सोम्या जेजू हर एकल्याची हक्कां राखून व्हरचें जेजू तांच्या मतीन घाल सगळ्यांक आमकां जिवंक हक्क आसा सगळीं आमी मनीस सगळ्यांक आमकां हर एकामेका हर एकल्या मेरेन जिवंक जाय जेजू आमकां द्वेश नाका राग द्वेश आमचे मदें घालनासतना बऱ्या रिती सकड माया मोगान जीवन तितलें वातावरण सृश्टी करून जेजू आमच्या सरकाराक आनी आडळत्या वर्गाक सोम्या तांचे कौलस्वार दी म्हण मागता हांव जेजू हालेलुया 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 जेजूच्या नावान बापा ही मागणी करता तुका जेजूच्या नावान बापा ही मागणी करता तुका आज आमच्या अक्रिस्तांव भाव भयणी बसत मागया भाव भयणींनो दसरा काल आनी आज फेस्त सगळो भारत असो लोक आज आमचो हिंदू भाव भयणी आज तांच्या फेस्ताचरण काळ तांच्या बसत मागया सगळ्या आमच्या अक्रिस्तांव भाव भयणींक तांकां तांच्या कुटुंबांनी आनी तांच्या राष्ट्र ह्या सगळ्या राष्ट्रांत माया मोगान जिवंक तांकां सकत दिवन दी सगळे आमच्या भारत देशांत हो धर्म तांच्या कितें दावन दिला तो सगळा माया मोग धर्म सावन तांणी जिवंक तुमी तांकां सकत दिवन दी तांचे बसत मागया ताच्या सांगत आमच्या कुटुंबा बसत मागया भाव भयणींनो आमची कुटुंबां आमकां मिशनरी आमकां जेजून नेमल्यात आमकां जेजू साक्ष जावंक नेमल्यात आमचें जिवीत बरें जाय आमची ती माया मोग जाय आमी सोडतोड करून सुदारचून वरी जाय आमी राग द्वेश सांडयतय आमच्या घरांनी आमकां राग द्वेश नाका आमी लढाय झगडी नाका आमी बरे क्रिस्तांव जावन आमी मिशनरी जाय आमचे मिसांव बरे जिणेत वरी आमी बऱ्या जिणेत वरी देवाचें उतर परगट करचें सोम्या जेजो आमची कुटुंबां आमची हर एक कुटुंबां तुका समर्पित हांव जेजो हर एक आमच्या कुटुंबांतय सोम्या हो भावार्थ जिवंक तुज्या वाटेन चलोवंक आमकां बळ दी बरें मिशनरी आमकां कर आमच्या कुटुंबांनी मागणें जेजो तशें कर भावार्थाचें कुटुंबां कर जेजो अस्कत जावंक सोडिनाका आमचो भावार्थ आमची भुरगीं प्रत्येक तरेन आधुनीक संवसाराक लबतल्यान जेजो आज संवसाराच्या फाटल्यान व्यत्यस्त आसात मागणें नाका मिसा घेवंक नाका भावार्थ नाका जेजो असल्या परिस्थितींत आमच्या भुरग्यांक राख जेजो आमच्या युवजनांक भावार्थ थंय जिवाण कर जेजो सांपावलो ते तो भावार्थ सोमी आमचे ती आसा कर आमी तुका समर्पण दिता हालेलुया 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 हालेलुया
Hallelujah, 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 hallelujah. hallelujah. ನೀನು ಪ್ರೀತಿಸಿದಂತೆ ನೀನು ಕ್ಷಮಿಸಿದಂತೆ ಕ್ಷಮಿಸಿ ಪ್ರೀತಿಸಲು ಶಕ್ತಿಯ ನೀಡು ಬಾ येसुदेवा मागे आम्ही आमच्या गरजा बसत होता अरे एकल्याचे तुमचे थेसा उडास कर भाऊ विनिनो या घडये तुम्ही पवित्र सक्रामेंतांतल्या जेजू मुखार आसात जेजू मिशनरी मग तो मिशनरी तुमचे खातीर म्हजे खातीर आयिल्लो आज आमच्या कुटुंबांनी कितें आमी गरज आसा आमच्यो गरजो चक्कड आमी जेजू मुखार हाडया आमच्या घरांतल्या पिडेस्त भावा भयणी जेजू मुखार हाडया परगांवांत असल्यांक जेजू मुखार हाडया कोणी आमचे लागीं मागो सांगला तांकां आमी जेजू चर्चीन हाडया दैत्य कश्टांनी आसात तांकां जेजू चर्चीन हाडया हाचे सांगात सबार गरजो हांगासर मागोवंक आयल्यात सोम्या जेजू आमी सर्यो गरजो आमच्या कुटुंबाच्यो हर एकल्याच्यो आमच्यो वैयक्तीक गरजो सोम्या तुज्या मुखार दवरता जेजू आमी जाणा तो आमचो मिशनरी मोगाचो मिशनरी आमचे खातीर जिवी दिवच्याक आयला सोम्या आनी जीव आमकां आज गरज सोम्या एका घरांत माय सुना मध्ये सबार तेमचो समाधान ना जेजू लढाई झगडें सदांच जावन आसा ह्या कुटुंबांत ती समाधान मागतात सोम्यान जेजू दोगां जाणां आपले बिझनेस बऱ्या हातान चलोव मागता जेजू तांच्या बिझनेसाचेर आशिर्वाद घाल जेजू एडवर्ड क्रास्ता म्हणल्या भावाचे जेजू ताच्या पांयां कोटलो गाय जाला तो गुण जावं काय ना सोम्या ताचेर आशिर्वाद घाल त्या गायेचेर तुज्या आमलेक रगत करे तो गुण कर एक भयण ह्या म्हयन्याच्या अकरेक IELT परीक्षा बरयता ह्या परीक्षेन तिणें बऱ्या तरेन पास जावंक मागता जेजू संगदास मुखल्या जिविताक जिने संगती विश्याक मोती दिली घुसपण आसा एक सारको निर्धार कर जेजू करून तिका करूंक उजवाड दी तिच्या मोतीक आशिर्वाद घाल बेंगलोर जेसाया म्हणलो 2.5 वर्सांचो भुरगो जेजू 2.5 वर्सां जाली आनी की उलयना ताका ऑटिझम म्हणजे पिडा आसा म्हणटा दाखतेर सोम्यान जेजू ह्या भुरग्याचेर आशिर्वाद घाल ताका उलोवंक सकत दी वाचचे सकत दी जेजू सोम्यान जेजू गोंया मडगांव तावन मार्कोस आनी आयडा तांच्या बिझनेसा खातीर मागतात तांचे बरें बिझनेस चलोवन नासतना आनी एकलो मनीस मोदे पडून तांचे क्लायंट्स तेच आसा आनी हाचे उऱ्यांचे बिझनेस हस्कस जाला दैत्य बिझनेस कोर्ट आसले ताणें तांचे तावन ओडल्यात सोम्या आशिर्वाद घालया मार्कोस आनी आयडाच्या कुटुंबाचेर तांच्या बिझनेसाचेर आदले बिझनेस तांकां पाटी येवंक आनी आदले क्लायंट्स तांकां पाटी येवंक जेजू आशिर्वाद घाल आज सकाळीं पेरमनंट पिकेज एका भयणीची हार्ट सर्जरी जाली सोम्या ती सक्सेस जावन बऱ्या हातान बेगीन गुण जावन ती घरा पाटी येवंक सोम्या तिचेर विशेष रितीन आशिर्वाद घाल कुंदापूरतून शोभा म्हणली बहीण तिच्या घराचें काम रावून आतां परत सुरू केलां सोम्या ते रावनासतना अखेर पर्यंत ते बऱ्या तरेन चलोवंक सोम्यान तिचेर आशिर्वाद घाल तिच्या पती आनी पुताक बरी भलायकी दी उडुपी तावन एक भयण जेजूक युरीन इन्फेक्शन जावन गॉल ब्लॅडर इन्फेक्शन जावन कश्टून आसा सोम्या तिका युरीन कंट्रोल आनी त्या दिकेन ह्या पिड्यांतलें बरें कर आनी तिका सुटका दी एक भाव नवें घर घेवंक सोम्या मुखार सरला जाग्याचे विशयन डील जावन आसा हें बऱ्या तरेन जावन सोम्या अशेंच ताणें एक बरें घर ताणें काण घेवंक आशिर्वादीत कर मंगळूर एक भयण मल्टिपल कॉम्प्लिकेशन्स पिड्यान कश्टून आसा एक ऑपरेशन जालें आनी परतान आनी एक ऑपरेशन आसा ताजे मदें आसतना हेर पिड्यान कश्ट जाता सोम्यान जेजू तिका आपड आनी तिका बरें कर एकल्याचे बिझनेस बऱ्या तरेन चलोवंक जेजू तुजे लागीं मागता ह्या ताच्या बिझनेसाचेर आशिर्वाद घाल जेजू एकल्यान एक ल्हानशें बिझनेस आरंभ करूंक जीव दिला सोम्यान तें बिझनेस सक्सेस जावन ताका तुजें आशिर्वाद दी एकलो जायत्या कंट्रीसांक स्टुडंट विजा एप्लाय करनासतना मस्त तें 5 फावटी रिजेक्ट जाली सोम्या तो निराशांत आसा जेजू ताची विजा प्रदेश कॅनडा वचूंक तो आशेता सोम्या ताचेर आशिर्वाद घाल स्टुडंट विजा फावो कर एकल्याक आपलो मोग निर्पण जाल्लो तो स्विकार करूंक कश्ट जाता आनी डिप्रेशनाक वळख देश आसा सोम्या ह्या आदल्या जे सांगातपण उडास विसरूंक ते कश्ट जाता ते आदलें विसरून मौन दृढ करून जिविताच्या फुडारा मुखार वचून बोळ दी एकल्यान आपल्या आवय बापायक बरी भलायकी आनी समाधान मागता जेजू तांचेर आशिर्वाद घाल एकल्याच्या दोळ्यांक दिश्ट मेळोंक
केसरचे रावो गो आनी जिणेन त्यास मेळो मागता सुमया ताचेर आशिर्वाद घाल बेंदूरतान रफायल म्हणलो भाव तिजे दोतोचे तूं कॅन्सर पिड्यांत वळटा सोम्या जायते बरी जाल्यार आनीकी पुर्ती बरी कर तिका तुजे लागीं मागता जेजू फ्रांसीस म्हणलो भाऊ आपल्या पेंगटाच्या दुखीन मस्त कश्ट जाता उजो पांय कठीण दुखता धाकट्याक जायतो दुडू कर शरिरीक कांय बरें पडना सोम्या ह्या आमच्या भावाक तूं आपण ताका बरें कर आनी आशिर्वाद दी एका भयणी निरंतर थ्रोट इन्फेक्शन आसा कांय प्रॉब्लेम जायनासलें जेजू तिका आशिर्वाद दी आनी तिका गूण कर सुरत कलेका कुटनो सोदागे समज सुबार तेमतो तो परियार जायशें कर जेजू रिचर्ड म्हणलो भाव तकलेचो शिरो दुखता ताका हाता पांयांक बोळ ना हस्कत काय भोगता बरो सांग मागता जेजू ताका तूं आपणे बरें कर एकल्याच्या हाडांनी जेजू कांय बोळ ना सारकें चलोवंक जायना ताच्या हाडांक बोळ मेळोंक जेजू तो मागता ताच्या हाडांचेर तुजो आशिर्वाद घाल सुमया एक आवय 15 वर्सांचो भुरगो 10व्या क्लासींत आसा शिकोवंक आसक्त आसना सारकें निसांव करिना परीक्षे वेळार सीक पडटा सुमया ज्या भुरग्याचेर आशिर्वाद घाल आवयचें दूख निवार ह्या भुरग्यान बरें कर शिकोवन जिविताच्या फुडाराच्या वाटेर मुखार वचूंक ताका बळ दी एक क्रिस्तांव भयण आपल्या पतीन आपलो मोग करूंक घरा वेळार तांणी येवंक आनी जोडून कुटुंबां दिवंक आनी कुटुंबां समाधान जीव मागता जेजो ह्या बाबाचेर तूं आशिर्वाद ताचें मन परिवर्तन कर सोम्या जेजू एक भाव आपल्या विशयांत आनी एक आपणाक ताका सुम्या न्हीद मेळोंक मागता सुम्या ताका न्हीद फावो कर दी सुम्या कॅरन म्हणल्यार भयणीचे ब्लड कॅन्सर परतें गूण तिका आशिर्वादीत कर जेजू हेनबट म्हणल्यार बाबाक ह्या येवचें आपणें रेडिएशन आसा ह्या रेडियोथेरपीन तेजें कॅन्सर कान उडय प्रवीण म्हणल्यार बाबाक तेजे जाग्यार एक रेकॉर्ड दस्तावेज मेळोंक आसा ते मेळ्ळो न्हू हो जागो बऱ्या मोलांक विकून वचूं कर जेजू स्टिवन म्हणल्यार बाबाक बैला गांवक विजा मेळो मागता जेजू ही विजा ताका फावो कर सोमयान जेजू हाचे सांगता ह्या आराधना कुमो करतले आमकां वीर मस्तूद दानी आसा जेजू ह्या सर दानीचेर आशिर्वाद घाल आमच्या वावरांत आदार दिला तांकां बेसांवांनी भर तांकां 100 वाटेंनी पाटेन दी फुलां दान दिता सर भावांक तशेंच आमकां हांगासर फुलां डेकोरेशन करतल्या धर्म भयणीचेर आशिर्वाद घाल डिवायन वर्ड TV आनी तांचे मालाकर तांचे कुटाम आनी शिबंदेचेर आशिर्वाद घाल जेजू आज हांगा संगीत आनी विडियोग्राफी करचे ह्या भावाचेर आशिर्वाद घाल जेजू तांकां तुज्या बेसांवांनी भर आल्तारेर कुमो करचे आमच्या जर भावांचेर आशिर्वाद घाल आज आमकां देवाचें उतर दिल्या बाप आजी ताचेर बेगीनच ताका बायलाक विजा आनी बरें तरेन जावचे बसत ताच्या उंचल्या शिकपाक वचोंक हरव्या सर आडकडे पयस करून बेगीन वचून ताका फावो कर सोम्यान जेजू ह्या सगळ्या आमच्या फिरगतीचेर आशिर्वाद घाल फिरगतकारांचेर आशिर्वाद घाल जेजू आमच्या दैवीक समरसावन तेजेर आशिर्वाद घाल सोम्या तुजे दैवीक सर्व आशिर्वाद मागता दिंबेर पडून आमी तुका स्तुती करता हालेलुया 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 येशुवे येशुवे जीसस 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 लॉर्ड जीसस हो सोम्या जेजू आमकां तुजे दैवीक सत्यान भर जेजू जात एक मिशन जावन आयला जेजू आज तर आमच्या आदर जेजू आदर दी आमची पिडा गुण कर आमचे कश्ट निवार जेजू आमकां गुण कर जेजू हर एका सुटका दी आमचे ते बंद पयस कर जेजू जेव्हा तुम्ही आमच्या दैवीक सत्यान जीसस आमकां आपट तुम्ही जीसस यू आर द डिवाइन हीलर लॉर्ड touch and heal us Lord everyone Lord let your holy blood redeem us from all our bondages Lord Jesus bless us Lord येद्या वोडा सक्रामेंता साष्टांग नमन करूया पुरविल्ल्या त्या रूपावतला नोग्योरीते आदार्या सोलवरेच्या अस्कत्विश्व्या पावडताचे बळदिव्या जशे बापा तशे पुता उल्हासानी स्तुती जावं पदवी महिमा ससना ससना एका स्थळ्यान हर्षिता तुका लोकांच्या स्पिरिता
समस मी नावाडता आमेन. प्रार्थुया. ए देवा विचित्र सक्रामेंता खाल तुझ्या कश्टांचो उगडास तुवें आमकां सोडलाय. तुजे सडवणेचो फळ सदांच आमचे थंय आमी बोगी सारको तुजे कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर. जो जियेताय आनी रास करताय सासणाच्या सासना. आमेन. या नमस्कार कर्या या नमस्कार कर्या या नमस्कार कर्या